श्रीमद् भगवत गीता अध्याय 2 कर्म योग। अर्जुन श्री कृष्ण भगवान खे चवण लॻो त हे जनार्दन, हे केशु, जॾहिं तूं कर्म खां ज्ञान खे उत्तम सम्झी थो त पोइ मूंखे हिन युद्ध रूपी घोर कर्म में छो थो लॻाईं। अहिड़नि नमूने विचरण करे तूं मुंहिंजे मत विञाए छॾी आहे। उन लाइ हे प्रभु, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो जंहिंमें मुंहिंजो कल्याण थिए थो। अर्जुन जा उहे वचन ॿुधी श्री कृष्ण भॻवान ख़ुशीअ में चवण लॻो त हे पापिन खां परे अर्जुन, जेको मूंखे पहिरियां ई लोकनि खे ज्ञान ॾिनो आहे, तंहिं ज्ञान सां तूं जुड़। उहो जुड़न छा आहे? हे अर्जुन, जेको खणे सत कर्मनि जो त्याग करे ऐं कुझु बि उधम न करे ऐं चवे त मां नहकर्मी ऐं सन्यासी आहियां, सो न हू नहकर्मी आहे ऐं न ई सन्यासी आहे। जेको देहधारी आहिनि से हिकु पल बि कर्मनि खां परे न आहिनि। ऐं जॾहिं माता जे पेट में आयो ऐं जॾहिं मोह तेसि ताईं कर्मनि खां परे न आहे। माया जी पैदा कयल जा देह आहे, तंहिंजे वस कुझु बि न आहे। हे माया जे वस आहे। हे अर्जुन, जे योगी ऐं वैरागी आहिनि तिन जी ॻाल्हि ॿुध। जिन ॿाहिरियूं इंद्रियूं रोकियूं आहिनि ऐं पदम आसन लाइ वेठा आहिनि, पर मन में भोगनि जी कामना रखे वेठा आहिनि, अर्थात ईअं पिया चवनि त कुझु हुजे त खाइजे, सो अहिड़ा जे योगी आहिनि से पाखंडी आहिनि। पर जेके उत्तम आहिनि तिन जी ॻाल्हि ॿुध। उहे कहिड़ा आहिनि? जिन जो ॿाहिरियूं इंद्रियूं सभु कर्म पियूं कनि पर मन जी वृत्ति मुंहं में अथनि, उहे उत्तम आहिनि। उन्ही सबबु करे हे अर्जुन, तूं खतरी आहीं, युद्ध करणु तुंहिंजो धर्म आहे। तूं इंद्रियुनि जे करे युद्ध कर ऐं मन जी वृत्ति मुंहं में रख। हे अर्जुन, कर्म जे न करण खां कर्म जो करणु श्रेष्ठ आहे। जेकॾहिं कर्म न कंदे त तुंहिंजे शरीर जी पालना बि कान थी सघंदी। हे अर्जुन, योग रूप जो मां भॻवानु आहियां, सो जे मुंहिंजे लाइ कमु कनि था से कंहिं बि बंधननि में नथा फासनि। तंहिं करे हे अर्जुन, तूं मुंहिंजो चयो मञी कर्म कर, फल जी आछा न रख। जे लोक भॻवान जी योग रस्ते पूॼा कनि था तिन जो वर्णन ॿुध। जॾहिं ब्रह्मा संसार खे पैदा कयो तॾहिं जगत खे बि पैदा कयईं ऐं जगत जी सामग्री बि पैदा कयईं। ब्रह्मा लोकनि खे आज्ञा कई त जगत जी सामग्री सां भॻवान जी स्तुति करियो ऐं उन्हनि जे निमित्त यज्ञ बि करियो। ऐं सभु देवताउनि जी भॻवान जा अंग आहिनि, तिन खे बि पूॼियो। ऐं जेका आस कंदड़ उहा आस तव्हांजे देवी देवताऊं पूरी कंदा। तंहिं करे माण्हू देवताउनि खे पूॼण लॻा। हे अर्जुन, देवताउनि फल ॾियण लाइ समर्थ आहिनि ऐं माण्हू जो कल्याण देवताउनि मां आहे ऐं देवताउनि जो कल्याण माण्हुनि मां आहे। जेको मनुष्य देवताउनि जे भोग लॻाइण खां सवाइ पाण भोजन खाए थो, उहो चोर आहे। ऐं जेको मुंहिंजो प्रसाद करे भोग खाए थो, सो सभिनी पापनि खां परे आहे। ऐं जेको मूंखे भोग लॻाए प्रसाद करे मुंहिंजो भोजन नथो खाए, सो सभिनी पापनि खे भोगे थो। उहो कहिड़नि पापनि खे पाए थो, सो ॿुध। जेके जीव ॿनी कंदे मोह आहिनि ऐं जेके चकी में मोह आहिनि ऐं जेके अखरे सां मोह आहिनि ऐं जेके चुल्हे में मोह आहिनि ऐं जेके दरिया जे छोलनि सां मोह आहिनि, धन सभिनी जो पाप, तिन सभिनी जो पाप उन्ही ते आहे। हे अर्जुन, परमेश्वर जे पूजन करण जे लाभ हिन संसार में थिए थो, सो ॿुध। जेके देहधारी भूत प्राणी आहिनि तिन सभिनी जो गुज़रान अन्न ते आहे। पहिरियां ई मनुष्य अन्न खाए थो, उन मां बीज पैदा थिए थो ऐं उन जी उपत बरसाति मां थिए थी ऐं बरसाति यज्ञ करण करे थिए थी ऐं यज्ञ कर्म करण सां थिए थी। यज्ञ करण जी विधि वेदनि मां मालूम थिए थी ऐं वेद पार ब्रह्म परमेश्वर विष्णु मां पैदा थियल आहिनि। उन्ही करे सभ में व्यापक ब्रह्म सदाई यज्ञ में वेठल ॼाण, जंहिंजी शेवा करण करे संसार जो कल्याण थिए थो, सो उन्ही आनंद रूप पार ब्रह्म जी नथा पूजन ऐं पंहिंजे इंद्रियनि जे सुख लाइ भोजन कनि था, तिन जो जीअण अजायो आहे। जिन जी प्रीत आत्मा सां आहे, प्रीत कल्याणकारी आहे ऐं उहे आत्मा मां लाभ प्राप्त करे आनंद में वेठा आहिनि, तिन खे कोई कर्म करणु न घुरिजे ऐं तिन खे कंहिं बि शुभ ऐं अशुभ कर्म करण जो फल नथो मिले। जे कर्म न कंदा
त उन्हनि ते पाप कोन्हे, जे कंदा त उन्हनि खे पुञ कोन्हे, जे आत्मा जा शेवादारी आहिनि तिन खे संसारी माण्हू मां को लाभ कोन्हे। ऐं ही अर्जुन ॿिया कर्म ॿुध, सनानु करण खां वठी शुभ कर्म जीअं आहिनि तिन खे छॾणु न घुरिजे। जेके शुभ कर्म कनि था ऐं फल घुरण जी फल नथा घुरनि से पार ब्रह्म खे वञी प्राप्त कनि था। हे अर्जुन, शुभ कर्म करण करे राजा जनक ऐं ॿिया जनम मरण जे ॿंधननि खां छुटी विया। उन करे संसार जे मोक्ष लाइ शुभ कर्म करणु घुरिजे। जेके कर्म ज्ञावान कनि था तिन खे ॾिसी मन ॿिया लोक बि कनि। जेकॾहिं ज्ञावान पाण मुक्ति खे प्राप्त थियनि था ऐं ॿिया लोक नथा थियनि, उन लाइ ज्ञावान खे घुरिजे त पाण शुभ कर्म करणु न छॾनि, छो त ॿिया लोक बि हिननि खे चङा कम कंदो ॾिसी पाण बि कम कंदा। ऐं जेकॾहिं ज्ञावान शुभ कर्म करणु छॾे ॾींदा त ॿिया लोक बि छॾे ॾींदा। पोइ जीअं ॿियनि पखियुनि ऐं पुछनि जूं जूणियूं आहिनि, तीअं मनुष्यनि जो जनम बि उन्हनि वांगुरु थी पवंदो। तंहिं करे ज्ञावाननि खे घुरिजे त सभु कर्म कंदा रहनि। हे अर्जुन, मूंखे ॾिस, मां जो टिनी लोकनि जो स्वामी आहियां, मूंखे कंहिं बि कर्म करण जी ज़रूरत न आहे। तॾहिं बि मां लोकनि जी भलाई लाइ सनानु, संध्या, गायत्री, आदम कर्म करियां थो। गऊ ब्राह्मण ऐं माता पिता जी शेवा करियां थो। केवल लोकनि जे सत्कर्म सिखण लाइ ई करियां थो। जेकॾहिं मां आलस करे सत्कर्म करे छॾे वेही रहंदुसि त मूंखे ॾिसी ॿिया लोक बि सत्कर्म करणु छॾे वेंदा। जा रीत मां हलां थो, जा रीत ॿिया लोक बि जेकॾहिं हलंदा त मुक्ति खे प्राप्त थींदा। हे अर्जुन, जेकॾहिं तूं चवीं थो त ॿियनि लोकनि लाइ कर्मनि करण जो जंजाल छो थो रखीं ऐं ॿियनि लोकनि सां तुंहिंजो कहिड़ो मतिलबु आहे, त उन लाइ ॿुध। हे अर्जुन, हीउ लोक नारायण जो रूप आहे। जॾहिं उन्हनि जा शुभ कर्म करण नाश थी वेंदा आहिनि, तॾहिं पशु वांगुरु चइबा ऐं मनुष्य पंहिंजी प्रजा आहिनि। ऐं प्रजा जे नाश थियण करे पंहिंजो ई नाश थियणु आहे। तंहिं करे प्रजा जे सुख लाइ सत्कर्म करियां थो। उन्हनि करे जेके ज्ञानी आहिनि तिन खे घुरिजे त लोकनि जे कल्याण लाइ सत्कर्म कनि ऐं तन जी ॿुध बि मुक़त खे प्राप्त थींदी। संसार लोकनि खे ईअं न चओ त सत्कर्म करण में कोई लाभ कोन्हे। सत्कर्मनि जी गिला बि न कनि, छो त लोक उन्हनि करे मुक्ति खे प्राप्त न थींदा। जेकॾहिं सत्कर्म करणु छॾे ॾींदा त सत्कर्म नाश थी वेंदा आहिनि। हे अर्जुन, ॿियो ॿुध, लोकनि खां जे सत असत कर्म थियनि था से इंद्रियनि, मन, माया ऐं स्वभाव मां पैदा थियनि था। अहंकार जे करे माण्हू सम्झनि था त हीउ कमु असां कयो। हे अर्जुन, अहिड़नि गुणनि ऐं कर्मनि जे करे जो फल आहे सो ॿुध। हीउ देह ऐं इंद्रियूं जहिड़ा उन्हनि जा स्वभाव आहिनि, तहिड़ा उन्हनि खे कमु थींदा। ऐं आत्मा उन्हनि जो साखी आहे ऐं कुझु करे नथो, एतिरो ॼाणे। हे अर्जुन, तूं सभ खां परे रह। हाणे ॿियो ॿुध, भाव ऐं अभाव करे प्रभु खे यादि कर ऐं पोइ को बि दुख तुंहिंजे वेझो न ईंदो। ऐं ही जा आत्मा आहे सा सर्वव्यापक आहे। प्रभु जे चरणनि में ध्यानु रखो, का बि आस न रखो। जो ही ज्ञान नथो मञे तंहिंखे तूं नीच ॿुधण वारो ॿुधी वारो करे ॼाण। हे अर्जुन, तूं पंहिंजो सभु कर्म मूं में अर्पण कर। जेतिरा ॾींहं देहधारी आत्माऊं आहिनि, जेतिरा देहधारी आत्माऊं आहिनि, तिन जो ईश्वर मां आहियां। उन करे मुंहिंजो नालो अध्यात्म आहे ऐं अध्यात्म चइजे सभिनी आत्माउनि जो ईश्वर। अहिड़ो ईश्वर जो मां आहियां, तंहिंमें तूं विश्वास रख ऐं कंहिं बि फल जी आशा न रख, न का चिंता कर। हे अर्जुन, हाणे उथी ॿुध, युद्ध कर। हाणे उथी युद्ध कर। ही जेको रस्तो मूं तोखे ॿुधायो आहे सो उन रस्ते खे नथा मञनि ऐं उल्टो नंढा कनि था, से कहिड़ा आहिनि? उहे अज्ञानी, मोड़, मत ऐं महामूर्ख आहिनि। हे अर्जुन, हाणे ॿियो ॿुध, जंहिं स्वभाव वारो जीव माया पैदा कयो आहे, उन खां अहिड़ा कर्म थींदा। सभु भूत प्राणी स्वभाव जे वस आहिनि, स्वभाव कंहिंजे वस न आहे। उहा ॻाल्हि ॼाणे करे बि चङो या मंदो न चइजे। को चङो करे, को मंदो करे, सभ सां हिकु जहिड़ो थी रहिजे। संसार जो तमाशो ॾिसिजे, उन करे सदाई शांत पद में रहिजे। हे अर्जुन, ॿियो ॿुध, पंहिंजे धर्म ते अणपूरो थी हलणु ऐं पराए धर्म ते पूरो हलण खां चङो आहे पंहिंजे धर्म में मरण भलो आहे।
ऐं पराओ धर्म न नरक ॾियण वारो आहे। श्री कृष्ण भॻवान जा उहे वचन ॿुधी अर्जुन चवणु लॻो त यादुनाथ उन ॻाल्हि खे सभु ॼाणनि था त पाप करण मां दुख थिए थो। हे प्रभु हिन जीव खां पाप केरु थो कराए, उहा ॻाल्हि दयापाले मूंखे ॿुधायो। तॾहिं श्री कृष्ण भॻवानु चवणु लॻो त हे अर्जुन, काम क्रोध उहे ॿई रजे गुण मां पैदा थियनि था। उनजो खाधो बि घणो आहे, उनखे कॾहिं बि डो नथो थिए। ही पाप रूप आहिनि ऐं उहे ॿई माण्हू जा दुश्मन आहिनि। उहे ॿई ॿधी करे माण्हू खां पाप कराइनि था। अर्जुन चवे थो त हे प्रभु दयापाली, अञा बि खोले ॿुधायो त उनजो जनम कहिड़े रीति थिए थो ऐं उन्हनि जी आत्मा केरु आहे, उनजो आचार छा आहे। तॾहिं श्री कृष्ण भॻवानु चवणु लॻो त हे अर्जुन, बुद्धि, इंद्रियूं ऐं मन उहे उन्हनि जे रहण जूं जायूं आहिनि। सौख्यम रूप खे रखी हिन देह में रहनि था, उहो उन्हनि जो स्थान चयमि। हाणे संदन उत्पत ॿुध, चङे खाइण करे ख़ुशबू वठण ऐं चङनि कपिड़नि पहिरण मां काम उत्पत थिए थो। हाणे क्रोध बाबति ॿुध, अहंकार या अभिमान करण त मुंहिंजी बराबरि ॿियो कोन्हे, उन मां क्रोध उत्पत थिए थो ऐं हर्ष या ख़ुशी उन मां काम उत्पत पैदा थिए थो। जॾहिं पंहिंजी स्त्री सां संजोग कयाई ऐं ॿीर जे वियो तॾहिं मुर्दे वांगे सुम्हे थो ऐं उहो पंहिंजी स्त्री सां संजोग करण जो फल आहे। पोइ जॾहिं संतान उत्पन्न थिए थो तॾहिं मोह में फासे थो ऐं जनम मरण जी बंधननि में अचे थो। ऐं जे पराई स्त्री सां संग कयां त बदनामी थींदी ऐं राजा जे ॾंड हेठि ईंदो ऐं जा मिल्कियत हूंदसि उहा बि खसे वठंदसि ऐं परलोक जा बि दुख सहणा पवंदसि ऐं यम जा बि मुचड़ा खाइणा पवंदसि। उहे काम जा लक्षण आहिनि। हाणे क्रोध जा लक्षण ॿुध, अहंकार जे करे जो अंधो थियो आहे। पैसे जे वास्ते कंहिंखे मारियई या कंहिंखे ॾुख ॾिनऊं त राजा पकड़े सज़ा या ॾंड ॾिनसि ऐं मिल्कियत बि खसे वठंदसि ऐं परलोक में बि यम जा ॾुख सहणा पवंदसि। उहे क्रोध जा लक्षण आहिनि। हे अर्जुन, काम क्रोध उहे ॿई भउ ॾींदड़ आहिनि ऐं हर लोकनि खे पिया बरमाइनि। उहे कहिड़ा आहिनि? उहे ॿई पाप रूप आहिनि, असल नीच आहिनि ऐं उहे सदाई माण्हुनि खे पिया तकीनि। जीअं चोर पंहिंजी चोरी जो सामान तकींदो आहे ऐं न घर जे मालिक खे निंड अचे त मां वञी जीअं घर जे मालिक खे निंड अचे ऐं मां वञी चोरी करियां। जीअं बाहि में धूओं ऐं आरसी खे तेल लॻे, तीअं उन ॿिन्ही मुंहिंजे ज्ञान खे रोकियो आहे। ही सदाई गुण जा दुश्मन आहिनि। इंद्रियूं मन में ऐं ॿुध उन्हनि में काम जो वासो हूंदो आहे। उन करे हे अर्जुन, पहिरियां तूं इंद्रियनि खे वस कर, इंद्रियनि खां वठी मन ऐं चित खे वस कर। उहे पाप रूप आहिनि। ज्ञान ऐं विज्ञान उन ॿिन्ही खे नाश करण वारा आहिनि। जंहिं करे इंद्रियूं सर्वजीत आहिनि सो ॿुध, ही देह जड़ आहे, उन में चेतन स्वरूप इंद्रियूं आहिनि। इंद्रियुनि खां परे मन आहे ऐं मन करे इंद्रियूं सर्वजीत आहिनि। मन खां परे ॿुध आहे ऐं ॿुध खां श्रेष्ठ आत्मा खे ॼाण ऐं मन खे अस्तर करे ॾाढी ॾाखड़नि सां जीतजे। अहिड़ी तरह हिन काम ऐं क्रोध रूपी शरीर खे मार। ईअं श्रीमद भगवत गीता अवसंद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो श्री कृष्ण अर्जुन सभावंत जो कर्म योग वारो टियों अध्याय समाप्त थियो।